రుణ విమోచన నృసింహ స్తోత్రం ఈ స్తోత్రాన్ని అన్ని అరిష్టాలు దోషాలు ఆర్థిక ఇబ్బందులు ఉన్నవాళ్ళు సాయం సమయంలో ఒక్కసారి స్మరిస్తే చక్కటి ఫలితం లభిస్తుంది ఏ కార్యం తలపెట్టినా విజయం వరిస్తుంది श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गम् भक्तानां वरदायकम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्त्रमूलाधरं शङ्का चत्राब्जायुधारिणम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात्सर्वपापाग्नं कदृजाविशनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्धं दिग्भयनाशनम् श्रीनृसिंहं महावीरम् नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशम् दैत्येश्वरविदारिणम् श्रीनृसिंहं महावीरम् नमामीरुणमुक्तये, ऋणमुक्तये क्रूरग्रहैपीडितानां भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वीदा ब्रह्मरुद्रादिवन्दितम् ృసింహం మహావీరం నమామి యాయిదం పఠతి నిత్యం రుణమోచనసండి సత్య ధనం శీఘ్రమవాప్ను నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి